अहो अतिना सवेरे सवेरे के कर फोन आ गइल हो। हे भगवान हो। हेलो। हाँ प्रणाम मामा। हम श्याम सुंदर बोला तानी। अच्छा श्याम सुंदर बबुआ, खुशी रह। और सब कह सर समाचार निक बानू? हाँ एजा सब ठीक बा। आपन कह समाचार मामा, ठीक बाबा नु? का कहीं भगिना, जन यहाँ के बीचवा में तनी बुखार पटक देले रहे तो तनी लड़ लैट्रिन करे में बड़ा दिक्कत होत रहे। ए घड़ी सब कुशल मंगल हव। बबुआ कुछ बात बा, काहे खातिर फोन कइला हव? मामा कहले रह बबिया खाती एगो लड़का खाती, तो हम लड़का देखले बानी। उ लोग लड़की देखे आवे के कहत है लोग। कहिया लिया के आई? कल आई नु? हाँ बबुआ, तू ही तो एगो बाड़ की हमार ख्याल रखेला, तो काले अइहे जा तो लिया के आव। हेलो, कहनी है कि कहे जाना अइहे जा, नहरे नाश्ता के व्यवस्था करे के होई नु। मामा 4-5 आदमी लोग आई। जानते बड़ा कि 1-2 आदमी बढ़ जालन, तो तू अपन नौ नाश्ता के व्यवस्था करी हो। ठीक बा मामा, प्रणाम। बबुआ लफुआ, बबुआ लफुओ, अरे काने बाड़े रे? हाँ बाबूजी। कहानी है कि कल बबिया के देखे खातिर अगुआ होता लोग, हाँ तो जो पियनिया पुल पर से नाश्ता चाही नु, हाँ जी तो बाबू। पियनिया मंटूला के चल जाई है। 5 किलो जिलेबी ले ली है और 20-25 गो सिंघाड़ा ले ली है। ठीक बा बाबूजी। चल जी है मीठू लगे। मिठू लगे है क्या बा? टंकिया पे? हाँ 5 किलो से 7 किलो तक मछली हाँ कटवा के फ्रेश बनवा ली है और लेके आई है। ठीक बा बाबूजी। अरे सुन बोला। कहानी हाँ, हाँ ज्यादा कांट वाला मछली मत ली है, ना तो खाइए जानू तुम के गाड़ी में हल जाई। गाड़ी से का कहे जा बाबूजी? अरे बाप रे, बच्चा के जी भला पटा गइल ह। तो ठीक बा, हमरा से कहला अगुवन विनोद कही है। ठीक बा, जो करवा आई जाई जब यह घर है निकट। प्रणाम मामा। खुश रह भगिना, बैठ। इहो के आई पे। प्रणाम जी। प्रणाम। बैठी जा बैठी। और सब बबुआ सुनाब? सब ठीक बा मामा। पानी पिए के व्यवस्था कइली नु? हाँ सब बा व्यवस्था। सब्जी पानी मंगाई नु? अरे रहे दी तनी आराम करे दी, ठंडा दी हमनियो के। ठीक है बा, तो बबिए के बोला देता नी, देख लीजा। इहो ठीके कहत है। मामा बबिया के बोलाओ, तब ना नाश्ता होई। बबुआ लफुआ, हाँ बाबूजी। मैया के लिया के आव। इतना तो आज में क्या बाबूजी? हाँ बाबू हमार। ठीक बा, लिया के आओ तनी। तोने की बैठी जाओ ऊपर चढ़ के अपने घर बा। बबुआ बैठो करे बढ़िया से, पलस्तिया मार के पूरा फल दबा। आराम करो। देख लीजिए लड़का बा। लड़का तो ठीक है बा। हाँ बाबूजी, लिया के आ गई। प्रणाम। खुश रहा। जौन पूछे के हो के पूछ ले जा, ठोक ठका के। बबुआ हाँ बाबूजी पसंद बिया नु लड़की? लड़की तो ठीक है भैया। मैया तार का नाम हो? फूल के नामा बाबूजी के? झपसी सिंह। अच्छा बबुआ हाँ बाबूजी, हाँ सब ठीक बा। मामार बार पूछ ली। नाम हमारा हो मैया? बगले में जयनगर। अच्छा कौना में हम मुका के खड़ा बाड़ू? दक्षिण में है। बबुआ हाँ बाजी, माटी में फर्स्ट डिवीजन ले लिया। अब की परीक्षा में अच्छा इंटर में नाम लिखवा के बाद इंटर के हाला लेके बा
तो पठे आखा ना ना तो तोरा बचपने से माटी में कहता त ईटा में कहता बचपने से तो तोरा बोलेला तो करा बोला देख ली जाइए हमारे को बहिन बिया बहन तो तार बहुत सुंदर बिया हो बोला हो बिया ठीक बा तो भैया के घरे बीजा कर देनु हाँ भैया जा बबुओ लिया जो ये लेनु बाबूजी खुश रहा खुश रहा प्रणाम नाश्ता लगाओ जा तब लड़की पसंद बिया नु राहुल लड़की के जोड़ा बा है दुनिया में तो लेन देन के बात आगे में बढ़े हाँ बोली रब का मांग बा हमार मांग तो ज्यादा नहीं थे 9 लाख रुपया आ एगो लड़की बुलेट आ एगो पूछ दे दे हम भाई साहब राउर हाथ जोड़ी बा ऐसे मत करी हमारे के लड़की बिया रउआ के 2 लाख रुपया आ एगो गाड़ी दे देम हम महाराज लेकिन हमरो पढ़ाई में लिखा में खर्चा लागल बा और सही नौकरी करता ऐसे मत करी यार गोट पड़ता नहीं बे महाराज लेकिन गोड़ हाथ का पड़े के बारे में हम कहनी नु कि उतना लेम 9 लाख नेट आ लड़की बुलेट तो लेम तो रोड़ा का शादी ना हो ना भाई साहब ऐसे मत करी यार गोट पड़ता नहीं ऐसे करम तो बताई केहू के इज्जत रही सुनी आई पगारी अथी मत रखी राहुल लड़की पसंद बिया यही से हम कम मांगता हूँ बानी 9 लाख नेट लेम लड़की बुलेट ना ना ऐसे मत करी इज्जत ना का तो हम सवाल शादी ना बा। करब रोड़ा घर केहू के इज्जत से ऐसे मत बाबूजी करी। ऐसा मत कहीं बाबूजी आज दुनिया कहाँ से कहाँ चल गई आज तू दहेजे के पीछे चलत तड़ बताओ हम पढ़ल लिखल आदमी हई हम दहेज के घोर विरोधी हई अच्छा रोवे बताई राउर अगर बेटी रही तो रोरा पका बीतीत तनी सोच के देखी असहु सरकार दहेज के घोर विरोधी भइल बिया कानून करे पर एकदम सरकार तनी तेजी भइल बिया अरे बस कर तू ही जाना लो तारा में खर्चा लागल बा कि ना पढ़ाई लिखाई में बाबूजी खर्चा लागल बा मननी हम बाकी नौकरी तो हम करते नु उनकर देल से कुछ चली तू तो हमरो बुझाता कि ना चली बाकी ओमे खर्चा बा कि ना शादी बियाह में उनका देला से हो जाई कहबो कि 10 लाख के गहने चाहिए ना लेके जाइबो तो वो लातन जूतन आगना में काटे लगी हम उ सब हम दे दे सब ठीक बा चलो सब सौदा देखे के चाही तू ही जाना लो ए जब बियाह ना हो चला जाले जल्दी उठो चलो का कोई मामा क्या करबो ए बाबू हमर देखते बड़ा जमाना बड़ा उल्टा आ गइल बा अब तू ही बताओ कोनो गरीब के लड़की रही तो ना पार लगी का करब दहेज के लोभी हो गई बारे समाज में आदमी कुछ आदमी सोचत नहीं खन वैसे लागत है कि वो आदमी के बेटिए ना हुई ना रहे अब खाली आदमी एक तरफा सोचता है